हो, सबसे पहले पावन धरा ला सत सत नमन। जम्मो यहाँ बैठे कका काकी, ममा मामी, लइका जवान, बुढ़वा सियान ला हमर विक्की नेहा के डहार ले सादर चरण छू के प्रणाम करत हन, स्वीकार करो। संगवारी हो, ज्यादा कुछ तो नहीं बोलन, बहुत समय हो गए, बस अतका बताना चाहूँ कि जो ये शक के कीड़ा है, वो ये जतका झन दीदी भैया मन बैठे हे ना, ओकर घर में कहीं ना कहीं ये कीड़ा ह पनपत होही। तो शक करना अच्छा बात है संगवारी हो, कोई दिक्कत नहीं है, मगर शक के साथ साथ विश्वास और प्यार होना भी बहुत जरूरी है। आज वही विश्वास और प्यार और शक के कहानी ला आप मन के बीच में लाए हन, ताकि कहीं ना कहीं ये घर में जो समस्या होही, शक के जूझत होही जो समस्या से, वो आज ये कॉन्सेप्ट कहानी ला देख के कुछ तो सीख मिलही ओला, और अपन घर में अच्छा से रह पाही। साथे साथ ये बताना चाहत हूँ संगवारी, ये हमर मानव तन योनि मिले जे हे, बोले इंसान के योनि मिले हे। ये तो बहुत परपंच है, हमन ला इंसान के योनि मिले हे, मगर ये देवता काल में घलो परीक्षा दे बर पड़िस। श्री रामचंद्र जी के पत्नी, जेला हम जानकी माता कहिथन, आज वो माता ला भी परीक्षा दे बर पड़िस, और आज ये जानकी ला भी परीक्षा दे बर पड़िस, वही शक के कारण। तो सब झन से हाथ जोड़ के विनती करत हूँ, ये शक करना छोड़ दो, शक में विश्वास प्यार होना भी बहुत जरूरी है। संगे संग आयोजक समिति ला बहुत बहुत धन्यवाद करहूँ।